कुँड़ुख़ वॉइस क्लास नू होरमारिन स्वागत अरा जोहार। जोहार। इन्ना नाम सिखरओत गुनखी। विशेषण। एडजेक्टिव। बिहाइतन मतलब विशेषता, बिहाइतन मतलब विशेषता। गुनखी नू बिहाइतन तिंगी। कुँड़ुख़ ती सिखरओत, एका बक पिंजका मलता, उइजी पिंजका गही बिहाइतन तिंगु बक्कन गुनखी बअनर। इदिन दिम हिन्दी नू। जो शब्द संज्ञा तथा सर्वनाम की विशेषता बतलाने वाले शब्दों को विशेषण कहते हैं। एकासे का वटसन अकय दव कुक्कोस तलदस, नीन कोड़े आल हिकदय। अकय दव, कोड़े, इसन संज्ञा ही विशेषता तिंगाली। गुनखी ही और एग्जाम्पल मानुद, राधा कोड़े कुक्के तली, राधा कोड़े कुक्कोय तली। हिन्दी मतलब? राधा अच्छी लड़की है। कृष्णस अकय दव कुक्कोस तलदस। कृष्णा बहुत अच्छा लड़का है। नीन कोड़े आल हिकदय। आप अच्छे आदमी हैं। कोड़े अरा दव गुनखी तली, एन्देरगे कि इसन राधा अरा कृष्णस गही बिहाइतन तेंगा लगी। गुनखी गही एवं गोटंग डाड़ा मनी? नाख गोटंग। गुनखी गही नाख गोटंग डाड़ा मनी। यस, विशेषण के चार भेद होते हैं। फर्स्ट, गुन गुनखी। गुणवाचक विशेषण। सेकंड, जोखा गुनखी। परिमाणवाचक विशेषण। थर्ड, लेखा गुनखी। संख्यावाचक विशेषण। फोर्थ, चुगुल गुनखी। संकेतवाचक विशेषण। और ओंघोन ओन्दता, गुन गुनखी। गुणवाचक विशेषण। एंड़ता, जोख गुनखी। परिमाणवाचक विशेषण। मून्ता, लेखा गुनखी। संख्यावाचक विशेषण। नाखता, चुगुल गुनखी। संकेतवाचक विशेषण। फर्स्ट, गुन गुनखी नेरोत, गुन गुनखी। गुणवाचक विशेषण। इन्नु दव मतलब गुण, मलदव दोष, बिहाइतन विशेषता, गुन गुनखी नू दव, मलदव, बिहाइतन तिंगी। कुँड़ुख़ परिभाषा ती, एका बक पिंजका मलता, उइजी पिंजका गही दव, मलदव, बिहाइतन तिंगी, अदिन गुन गुनखी बअनर। हिन्दी नू? जो शब्द संज्ञा अथवा सर्वनाम के गुण, दोष, विशेषता की जानकारी देती है, उसे गुणवाचक विशेषण कहते हैं। गुन गुनखी। गुणवाचक विशेषण। गुन गुनखी ही मानुद। फर्स्ट, मंगरस दव कुक्कोस हिकदस। मंगरा अच्छा लड़का है। सोमरस मलदव आलस हिकदस। सोमरा अच्छा लड़का नहीं है। आ कुक्कोस चेटगर रई। वह लड़की तेज है। आ कुक्कोय चेटगर रई। वह लड़की तेज है। ईद मोख़ारो अल्ला हिके। यह कुत्ता काला है। ईद ख़ेंसो किचरी हिके। यह लाल कपड़ा है। ईद ख़ेंसो मिर्चा ख़ड़ख़ा लग्गी। यह लाल मिर्ची तीखा है। ई मन मेच्छा रई। यह पेड़ ऊँचा है। ई मन मेच्छा रई। यह पेड़ ऊँचा है। टटख़ा पंजका तीनई। पका आम मीठा लगता है। ई मन पुड्डा रई। यह पेड़ छोटा है। गुनगुनखी नू दव, मलदव, चेटगर, मोख़ारो, ख़ेंसो, मेच्छा, तीनई हिके। इबड़ा गुनगुनखी या गुणवाचक विशेषण या एडजेक्टिव ऑफ क्वालिटी है। जोखा गुनखी। परिमाणवाचक विशेषण। जोखा गुनखी। परिमाणवाचक विशेषण। जोखा गुनखी नू जोखा मतलब परिमाण, निश्चित या अनिश्चित मात्रा जाना जाता है इसमें। कुँड़ुख़ परिभाषा, एका बक पिंजका मलता उइजी पिंजका गही जोखा अख़तारई अदिन जोखा गुनखी बअनर। हिन्दी नू। जो शब्द संज्ञा अथवा सर्वनाम का परिमाण जाना जाता है, परिमाणवाचक विशेषण कहते हैं। जोखा गुनखी गही मानोद। उदाहरण, मंगरस जोक पुड्डा रअदस। मंगरा थोड़ा नाटा है। एंगा जुक्की ख़ेस चिआ। मेरे लिए थोड़ा धान दीजिए। बुधुअस तनी कुना मंडी ओन्दस। बुधुआ थोड़ा सा खाना खाता है। एन तनिक अम्म ओन्दन। मैं थोड़ा पानी पीता हूँ। स्वर्णरेखा ख़ाड़ अकय दिघा रई। स्वर्णरेखा नदी बहुत लंबा है। आ मन अकय मेच्छा रई। वह पेड़ बहुत ऊँचा है। ई कुबी नू जुक्की अम्म रई। इस कुआँ में थोड़ा पानी है। जोक, जोक मतलब थोड़ा, जुक्की थोड़ा, तनी कुना थोड़ा सा, तनिक थोड़ा, अकय दिघा बहुत लंबा, अकय मेच्छा बहुत ऊँचा, जुक्की थोड़ा, इबड़ा क्वांटिटी एदआली, परिमाण एदआली, जोखा हिके, जोखा गुनखी तली। लेखा गुनखी। संख्यावाचक विशेषण। लेखा गुनखी इन्नु लेखा मतलब संख्या, लेखा संख्या अख़तारई, लेखा गुनखी नू संख्या अख़तारई, लेखा। कुँड़ुख़ परिभाषा ती, गुनखी ही एका बक ती पिंजका मलता उइजी पिंजका गही लेखा अख़तारई, अदिन लेखा गुनखी बअनर। हिन्दी नू। विशेषण के जिस शब्दों से संज्ञा अथवा सर्वनाम की संख्या जाना जाता है, संख्यावाचक विशेषण कहते हैं। लेखा गुनखी गही नामुद, एंग्है एंड़ उड्डू ख़ेस मंजा। मेरा 2 उड़िया धान हुआ। ओन्टा डिबा चआ। 1 पैसा दीजिए। एंग्है मूंद जोड़ा मनखा घोला रई। मेरा तीन जोड़ा भैंस हार है। एन पंचे पुथी ख़िन्दकन। मैं पाँच किताब खरीदा हूँ। एंग्है गुया 100 झनर पहियर बरचर। मेरे घर में सात मेहमान आए। टुंकी नू आठ टटख़ा रई। टोकरी में आठ आम है। इसन एंड़, ओन्टा, मूंद, पंचे, 100, आख। लेखन तिंकी रई, लेखा गुनखी हिके, संख्यावाचक विशेषण हैं। एंड़, दो, ओन्टा, एक, मूंद, तीन, पंचे, पाँच, सै, सात, आख, आठ। यदि गिनती कुँड़ुख़ नू बलदत होले, इसन ओन्टे वीडियो रई, अदिन एरा दरा सिखरना की कोशिश ननोत। चुगुल गुनखी। संकेतवाचक विशेषण। चुगुल गुनखी। संकेतवाचक विशेषण। चुगुल मतलब संकेत। चुगुल मतलब संकेत। चुगुल गुनखी नू संकेत ईद ई। कुँड़ुख़ परिभाषा ती, एका उइजी जे पिंजका, एकअम पिंजका तरा चुगुल ईद ई, अदिन चुगुल गुनखी बअनर। हिंदी नू? जो सर्वनाम किसी संज्ञा की ओर संकेत करते हैं, उसे संकेतवाचक विशेषण कहते हैं। चुगुल गुनखी गही नामुद। आ कुक्कोस दव रअदस। वह लड़का अच्छा है। हू आलस एन्देर कादस? वह आदमी कहाँ जा रहा है? ई तीख़िल नेख़य हिके? यह चावल किसका है? आ पेल्लो एड़ा खापा लगी। वह लड़की बकरी चरा रही है। ई पुथी निंग्है हिके। यह पुस्तक आपका है। ई मुक्का निंग्है नासगो हिके। ये औरत आपकी भाभी है। ई किचरी एंग आली गही हिके। यह कपड़ा मेरी पत्नी का है। आ, वह, हू, वह, ई, आ, ई, इबड़ा चुगुल गुनखी तली। चुगुल गुनखी गही और मानुद। ई किचरी एंग आली गही हिके। ई परता नम्है हिके। ये पहाड़ हम लोगों का है। आ आलस इंजो धरआ लगदस। वह आदमी मछली पकड़ रहा है। चुगुल गुनखी यानी डेमोन्स्ट्रेटिव एडजेक्टिव, संकेतवाचक विशेषण। चुगुल गुनखी इन्नु दिस, that, these, those, ई, आ, हू, ओ, ये सब बरई। चुगुल गुनखी तली। इम्पोर्टेंट गुनखी गही क्वेश्चन। अक्कुन नाम गुनखी चैप्टर ती क्वेश्चन अरा आंसर नन्ना गही कोशिश ननोत। और इबड़ा वेरी इम्पोर्टेंट क्वेश्चन तली, एन्देरगे कि विभिन्न एग्जाम नू बरचका क्वेश्चन हके। ईद ख़ेंसो किचरी हिके, एन्देर गुनखी तली? ईद ख़ेंसो किचरी हिके, एन्देर गुनखी तली? ए, गुन गुनखी, बी, जोखा गुनखी, सी, लेखा गुनखी, डी, चुगुल गुनखी। ए, गुन गुनखी। ई पुथी दव रई, इय्या ती नेख़य नमुद तली? ई पुथी दव रई, इय्या ती नेख़य नमुद तली? ए, गुनखी, बी, पिंजका, सी, गुन गुनखी, डी, एकदा हूँ मला। सी, गुन गुनखी। एका बक पिंजका मलता उइजी पिंजका ही दव मलदव बिहयतन तिंगी, अदिन गुनखी बअनर। एका बक पिंजका मलता उइजी पिंजका ही दव मलदव बिहयतन तिंगी, अदिन गुनखी बअनर। ए, लेखा गुनखी, बी, गुन गुनखी, सी, चुगुल गुनखी, डी, जोखा गुनखी। बी, गुन गुनखी। गुनखी एवंदा बरन गही मनी? गुनखी एवंदा बरन गही मनी? A नाख, B and, C मुन्द, D सै। A नाख। गुनखी बक एकदा तली? गुनखी बक एकदा तली? A दव एड़पा, B अड्डो, C टटख़ा, D परता। A दव एड़पा। ई मन मेच्छा रई, एका गुनखी तली तेंगा। ई मन मेच्छा रई, एका गुनखी तली तेंगा। A जोखा गुनखी, B लेखा गुनखी, C चुगुल गुनखी, D गुन गुनखी। D गुन गुनखी। हो मुक्का निंग नासगो हिके। तेंगा एका गुनखी तली? हो मुक्का निंग नासगो हिके। तेंगा एका गुनखी हिके? A लेखा गुनखी, B चुगुल गुनखी, C जोखा गुनखी, D गुन गुनखी। B चुगुल गुनखी। एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी हिके तेंगा। एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी हिके तेंगा। A गुन गुनखी, B जोखा गुनखी, C लेखा गुनखी, D चुगुल गुनखी। C लेखा गुनखी। मंगरस गही जुक्की ख़ेस मंजा। तेंगा एका गुनखी तली? मंगरस गही जुक्की ख़ेस मंजा। तेंगा एका गुनखी तली? A गुन गुनखी, B जोखा गुनखी, C चुगुल गुनखी, D लेखा गुनखी। D जोखा गुनखी। यदि निमा गे दव लग्गिया होले और बग्गे सिखना रई होले, चैनल नन सब्सक्राइब कमके अरा घंटी दबाबके और लाइक, कमेंट, शेयर नना अमके भुलरआ। All the best. आ पेल्लो एड़ा खापा लगी। तेंगा एका गुनखी तली? आ पेल्लो एड़ा खापा लगी। तेंगा एका गुनखी तली? A गुन गुनखी, B जोखा गुनखी, C लेखा गुनखी, D चुगुल गुनखी। D चुगुल गुनखी।